देखी भैया एक गो मेहरारू बाड़ी सन की मरद तो सतुआ खिया के मोटवा देले सन। वो कैसे मरद हर चला के आइल बड़े आ मेहरारू दुआरिये पर रही आ लोटा में पानी दूगो मीठा के भेली लेले रही आ तब तोर पसेना पोछे लगी। अरे मार मुंह के दू काठा कोमे न जोताई मरद के पसेना पोछे लगी बिना हाके लगी। अरे हमर समीना थवा रे और कहे के सुनी हमर बड़ी रौरा मेहनत क के आइल बा एगो काम करी है एक लोटा पानी बा आ दूगो मीठा के भेली बा ले ली आ पानी पी ली मरद पी ले पी ले न दाल भात सतुआ समले बिया सतुआ ई होशियार मेहरारू मरद के सतुआ खे के पटवा सके ना सतुआ छान देले बिया चटनी अचार प्याज मरचा सब कटले बिया बेल के चोखा धतूर के चटनी जाए सारे रे यार बुझाता सर भैया शंभू भैया आ मरद के पसेना पोछलस मीठा पानी पीले तिले आगा ध दलस मरद तू कोर कइले खइले आ कहले कि हटाओ अब ना खाए हटाओ बाकी होशियार मेहरारू है तो टेले दी ओ टेले ना दी कहे के वो काम करी ना रौरा बहुत हमरा के मानिला एगो काम करी और दूध पीनी तनी मम्मी जी के तरफ से खा ली मरद खा ले और कहले कि हटाओ अब ना खाए तनी भैया ही बढ़ा दी पूरा मुहवा पर तब बोलता बुझा था घोटे के पड़िए करेगा तनी दूरे से बोलवाई ओकर बाद हां ठीक बा भैया ओकरा बाद रौरा बहुत हमरा के मानिला एगो काम करी बोल ना है तनी तीन टेलुआ के तरफ से खा ली मरद खा ले कहले कि हटाओ अब ना खाए होशियार मेहरारू तो टेले दी कही के वो काम करी रौरा बहुत हमरा के मानिला और जितना बचल बा घोर के आई हमरा तरफ से पी गली हमारी गलत तरवट बना रही और बताई राकेश भैया शंभू भैया अंदर सब जब चल जाई तो मरद मटई है कि ना मटई है एक गो मेहरारू बड़ी सो 40 रुपया का चावल कीन के दे दो बासमती 12 बिजन के भोजन बना देले भैया मरद डुबसी से होइले आगा ध दी आ मरद दू कोर खइले तेरे कहि अरे माई रे माई अरे कहिया से कहत नहीं कि तनी अल्ट्रासाउंड करा दो मरद कहे कि हटाओ तोरा अल्ट्रासाउंड से पहले हमरा हार्ट के ऑपरेशन करा हाथ के हमरे पथरी निकलो होगे पर एक होगे बहरारू बन से टुनकी भैया ए टुनकी भैया जब अपना बहन के यहाँ जाने टुनकी भाई तो यहाँ के दीदिया रोते में समाचार पूछे क्या नहीं टुनकी भाई से क्या पूछे दी भैया टुनकी भैया टुनकी भैया बोल महीना आप बकरिया ठीक बिया नो अरे ठीक बिया तू को बच्चा दे ले बिया अब फिर वो लगे सर भैया अरे बोल महीना टुनकी भैया के दिन ये ठीक बा नो ठीक वाले के पहले से पानी आगे लोग के दिन आए अब फिर वो लगे सर भैया अरे बोल रे महीना तार बौसिरवा ठीक बनू ठीक बा के पहले सारी खून देता Oh,
कहता एक अंतरा कमे कमे लदारी गल कहानी का कि कल रक्षाबंधन भी बा हां जी ना जी एका के देखते हुए बबुआ हो तो हमारा हो प्यार के हमारा कब काहे कोइले बाड़ू वासप नंबर कब काहे कोइले बाड़ू और तनी बढ़ जा बैठा उठाओ उसका चल ना चल हमारी कहानी कहां